अरे दादा मन पगलाइल रह जाता घर में के तो दोनों टाइम काम करही के बाटे। अब छोट हो गोतनी बिया तो उ का काम करी, उ नाई नवेले भी ओकरा उतना बुझाइबो ना करेला। अब मैं घर लेले बहरी लेले हमारे करद के रहेला ई ना करल हमार मरद ना कि कम से कम आ जे उहाँ के कमाए से फुर्सते ना मिलेला। कंपनी बुझाला कि दिल्ली के कंपनी उनकरा के छोड़बे ना करेला कि जाई हई देख ए दादा एगो तो घर के काम नहीं के ओरिया तो ऊपर से लइका इतना डहले बाड़ा सन गांव घर के लइका देखा जा धक छोटवा के बाद में तकबा लइका आए तकबा जाए हई मैं भूसा ही का कइल बस छितारा के बताव न 2-4 दिन पर हम सरिया बतन आ लइका इतना डाल देले बस न आ हई मैं बुढ़िया के लइका नात नाती हवसन आ कहला पे ना झगड़े करे लगी कि हमारे नातिया के बोलत ऐसन अतना बिया देले बस लइका फैकाना हमारे घर में लइके फैकाना गसन त के जी गया आवत गांव घर के लोग आवत कि जे भेड़िया जेकर दुगरिया पर उहे तो करता मैं भूसा केतना हम सरियाई सर दिमाग खराब हो जाता टे काम कर कर तो बुझाता कि हम कौन से आदमी आवत सड़ी सा होगा त ना हां वो चल आहो कनियो तोहरा घरवा खोज गोड़ लगत नहीं खुश रह बैठी गइल नहीं तोहरा घरवा त तोहर छोट के गोतनिया कहती कि गइनी हम हो जो किया कहला कि भूसावा के अयो माई हो दादा हाजी रोवा कितना दिन का भी डिलीवरी बाजी रोवा बैठो उठे में दिक्कत होता। अरे ज्यादा दिन नहीं खे हो जाए दिन जाता तो ये दिन जाता वे तो माँ का माने ज्यादा दिक्कत होता का तो देखा जी ज्यादा अल्ट्रासाउंड कराइला नी कुल ठीक बा हो लेकिन दर्द बहुत थी तो तनी मनी उ तो हो खबे करी कहत रही न कनिया गोई नहीं तो कहत कि नहीं दे दियो नहीं बन हम कनिया के ना ना कनिया से का कुछ मांगलो अच्छा बात नहीं के ना कहबो कि घर में घुस जाता कुछ ना ना ई आता ना रोवा तो चाचिए ना हमरा चाचिए बड़ी की माई के ना पतो के आवे तुहानी तो आता ना दिक्कत बाटे कहत रही न कि का तनी नींबू का चार रखले बाड़ू का नींबू के चार नींबू के तो ना होई आम के होई सोयाबीन के रखले बाड़ू चारवा बाकी जी सोयाबीन के मचार खाई ना कि डालम हमरा ना निकला को मानवा फीका फीका बोल रहता मन ही करता ना हमरा खाली मीठा खा ले हो हां काई रहू रख मन करता हाँ तो ऐसा समय में मन करेला कि हयो खाली हवो खाली ना दी तड़ो कनिया आजकल दिन भइल बाटे त मान लगी खा ले त ठीक ना रही हो एक कुल में जवन मन करे तवन खा पी लेवे के चाहि न त लइका लड़चुआ हो जाला स समझ लो देखिन जी एगो बात कहीं खिसी आइम ना ना बोला का बात भाऊ उ कहे जात रहे ना आयो दादा हम वो कहीं माने खिसी आइम ना ना एक कनिया कह देखियो कहे जात रहे ना कि अजी भैया जी तो रहबे ना करे ना विदेश रही ना हमेशा तो मान ला कि कोई है नहीं ना एगो रहे कि देवरो बच्चा कुछ तो कैसे पेट से होगो नी जी विदेश हो कनी एकदम साफ पगले हो हैं 3 महीना हमार शादी भइल हां आ 3 महीने वीडियो कॉल बतियले रही उनका ले हां आ हमारा 3 महीना का लइका बा 9 महीना भइल ना हमार अजी वीडियो कॉल लइका होला सन आजकल ऑनलाइन कुल रिथ हो गइल बा वो सिस्टम कैसे तो कल जरा कि राजा रिमोट से लइका हो खादा माई बने रहो ना दीदी जी कुछ ना कुछ सही बोलते रही ना बताई अच्छा ठीक बा अब जाता नहीं तनी घर हो जाए तो बाद में आइम ना समावक अरे हम कोतिनिया देख देख के जोरा तड़ी सक लइका होखे के बा लइका एगो बात बताव ठीक बाटे मर्द हमर नहीं ख त मान आजकल तो सिस्टम चल देले बा ऑनलाइन चाहिए और कुछ का तो ओने डाउनलोड हो गइल बाटे हमार अच्छा जलन होता कि कैसे इनकर लइका होता 3-4 साल हो गल ना हमार छोटकी के तो लइका नहीं खसा ना होत तो देख कोई के देख के ना जरे के चाहिए भगवान हमरा के देत ना तो काहे न लेबो बताव ठीक बा जाई हम मतलब भेजवा देम तनी भूसवा करवा देता नी आधा किलो ले भेजवा दिया भले पैसा वैसा ले कहता नी जीरो आधा किलो कहता नी पाओ भर अरे हम रोती दिन खाइल करतनी हो मान कि खाना ना ना के तना खा जाई उठा दी ठीक बा जाई दो दादा तनी जल्दी भेजवा दी कनी ठीक बा और ये कुछ का अचार आइल होई तो तनी भेजवा दे तोरा माई हरवा स्तर माई तो खूब ढेरे ढेरे भेजवा दी चलो ठीक बाटे ठीक बा जाई बताओ दादा इनका लाज हया बाटे कहत है माने सिखावले बाड़ी चुतिया पागल बनैले बाड़ी हमरा के बनावे के ओजे करे के ओकरा के बने बताओ ना कहताड़ी फटाक देखा कि 3 महीना बियाह कइला 3 महीना वीडियो कॉल बतेले 3 महीना के लइका फटाक देखा जोड़ा दियली माने के पड़ी इनका दिमाग के देखला कोई के थाहो पता ना चल पाई
आए कान केकरा संग गुल खिलावत ताड़ी, पूरा गांव घर में जाना ताड़ी कि कोई जानबे ना करी, पूरा गांव घर में शोर भइल बाटे। अब ये बा कि कोई के सामने कोई देखल लेके तो कोई कुछ कह नहीं के सकत। आ कुछ कर हमरा से क्या मतलब बस साला एगो टेंशन कम बाटे कि दूसरा के टेंशन लेके आदमी कपारे पे चढ़त रही अपना काम करी। बताओ भौजी कहले रहली कि हम आज ही आधे घंटा में देख साला 2 घंटा हो गलो अभी तक ले ना आईली। चला जाए तो फिर भी आईली तक कहा लेट आईली तक कहा, लेकिन सब श्रद्धा एक के बार में पूरा कर देली। चला जाए तो साला बहुत अच्छा भइल कि गांव घर के भौजाई हमारा से पट गई। अब में लड़सेंसी बारी कुआर के पटावे जे सारा जेबा केनहु बोलेबा पकड़ेबा तो सारा कहिया सकी। आ देखो लड़की हम पटैले रहती तो जानू हो रिचार्ज कर द, जानू हो मम्मी आ गइल तो हई आ गइल बा कोनी के बहाना तन भी नहीं होला, बहुत बहाना होला, बहुत बहाना कर लिए सन पका दिया सब बहाना करत करत आ कुछ न कुछ घटले रहेला। आए ने तो एक पहली सब कोनो धोखाबाज एक नंबर होली सन। भौजी आ गलू तू कब के आके इंतजार करत हो? इंतजार करत करत मर्दवा तू कैसे अच्छा आज इंतजार करत तो बुझा गइल। रोज हम 1 घंटा 2 घंटा करत रही तो दिन ना समझ में आवत रहे। हां अरे तो तू इंतजार करबू तो कोनो बात नहीं कि कोनो हम के जाए तो गांव घर के तो ही कोनो काम होई। ए सुन हम एगो बात कहे खातिर तो के बोलैनी है जो कि जान तड़ो ए का कहला उ कि का भौजी विकास वो बिया ना विकास वो हमरा के कहतिया आ हो तोहरा मरत 3 साल से सऊदीया बना आई के कर लइका होखे के बा तो हम एगो में 2 जोड़ देनी। हां उहे का दिमाग के तेज बड़ी उनका ले बेसी हम दिमाग चलाई ना। अच्छा ई बतावा हमरा के तो हमरा से बियाह करबा कि ना करबा? मने तहरा संगे काहे गति बनी प्यार कैले बनी त निभावी। अब हम कैसे तो कहल जाला ना घर के ना घाट के उहे हाल हमार भइल बा कुकुरन के हाल समझला। अगर हमें मर्दो आई तो वो पूछी कि के कर लेले बाड़ी तो हम केनियो के ना बनी तैसे बने तू हमरा के राख ल आ अगर छोड़ के जाइबो त ना तोहा के जिंदा रहे देबा ना खुद जिंदा रह। ए काहे ऐसे कहत हो? तू जब कहबू तब तार खातिर तैयार बनी। अब तोरा खातिर हम भर गांव बदनाम हो गईनी तब बदनामे सही लेकिन तोरे साथे रहब हम पहले बता गांव भर कुछो कहे ठीक बा। अगर तहरा मन होई आज रहे के हमरा भीतर तो रह सकेलू रख लेम तारा के। एगो बात और पूछे के रहल पूछी? बोला पूछी पूछी काहे कोरे में घुची 24 घंटा बेचैनी के गोली खइले रहेला। आ त का माने आइल बनी है का करे ई ना होई तो सारा हे जाइला के का फायदा? अबे जो कि हम का काला के बगीचे में बानी जब कोई देख ले तो का करबो बताओ ना तनी हम। देखी तो साला वही फिर कह देम कि हां हम रखम ई है हमर मेरा नहीं है। हां गोतिनिया उतना नाप से नाप बोलत रही। अब हम जे से घर लौट के ना जा सकिन लिया के चलो अपना संगे। हम तो ये सोच के आई रही लेकिन मन के बात हमरा छीन ले तू हो। एगो बात सुनिए कि तार लड़की देखातिया बियाह करे खातिर लड़की देखातिया तो हेतरी बन तो हेत क देब। अगर हमरा के छोड़ के तू बियाह कर ले तो समझ जाइए कि केनियो के तरह के छोड़ब ना हम पहले बोल देतनी। अरे फिर ऊपर ऊपर चलता नीचे नीचे नहीं के चलो तो देखा देखी से होके करेला लेकिन असली तो जान अपराध तो ही हम सच कहतनी हम मर जाए। ऐसे मत बोला। बहुत हम हमारे सामने तो और बुराई करेली से लेकिन अब कुछ जान के भी कुछ बोल ना सकी ना कहीं सकी काहे ओकर पछ घिस का बुराई करेली से मने। अच्छा एगो बात सुनो ना हाँ। अब ज्यादा देरी हो गेल हम जाता नहीं ठीक बटे। हाँ छोड़ ना बुराई का कर ले सुनी पहले हमरा के बता दा। बोल से छोट बना होइसे बना हम का बता कौन कौन कहले घटी हिया। ठीक बटे लेट हो गइल बटे हमारे घरवा को खोजे लगी हंस कहीं से कहां गइल आइलू या गइलू हैं काल मिले के उतने टाइम ही जुकिया खड़ा रही अगर ना आइला तो समझ लिया फोन करी है कहत है कि बियाह करिया हमर से तारा ले बियाह करतनी हम आई भाई बचन है बारू दुमुहा हम दुमुहा पे बियाह करब एक मुहा पे बियाह करब। अभी कास कुआर बानी अभी जवानी काटा काटा बस साला। देखो आइलू ना गइलू फलना में कहइलू आ कहते पेट ले बानी तो पेट ले तो हमारे लिखल बा पे का कि हमरे ह हमर नाम लिखल बा केकर ना कौन जानत केकर से गुल खिलावत रु हमरो भी आवत रु केकर भी जात रु। पता ना दीदी जी कबे ले कहाँ गोइल बानी हमार तबियत तो ठीक नहीं के लागत कि बुखार लागल बा सब राखी पानी सही करे के बा बुझाते नहीं के कहाँ गोइल बानी। छोटको कहाँ मर हो
रे बानी दीदी आई। अरे हम अरे मैं का होल कहाँ ले आओ? अरे मिजाज था गुल मैं लइका होने पूरे भूसा मैं छीट देता रसन का करे बुझाते न के पगलाइले रहत सन आ ज्यादा बसमतिया बबिया न करे लइका डहले बाड़सन जान जा मैं छीटले अरे मैं छीटले बसन पूरे सवाज कतनो हमें बटोरा तानी उहे हाल क देता सन तो वे बटोरत रही का? हां आ कहल है ना हो आई रही के अरे भरोसी बुआई रही का करे? आ हे बताओ छोटकी हम ये सोचा तानी अरे ना अभी रोजगार चार मंगाई रही ना भी कह पेट से बाड़ी आजकल दिन भइल बा पेट से बाड़ी तो तोरा नहीं के बुझाता चार बाबू काहे खातिर ले जत रे पेटवा ऊंच नहीं के लौकत तोरा आई हो दूसरा के बड़ी हेने होने बात चुगली करे ले मेहरान अब बताई तो दीदी उनकर उम्र वाला क्या हो खावे के उम्र हो खावे के बात नहीं खे मेन बात बा कि मरद 3 साल हो गई विदेश रहे ला आवे ना जा लइका की करह से हो तो वो ठीके कहता नहीं उनकर तो मर्दा विदेश रहेला ना वो कहत रही चाहे वो आवेली कबो कबो तो कहेली। अरे जानते एगो गंगा में के हटे छोटा हने मटुरा के कारण का कहली अरे हटेलिया ओकर हां ना एक बार होलिया में परसलाई रे तो रंगवा डाले जात रहे तो तू बोल दियालू तो बमा गो रहे कि हमरा के कहतरी टेलिया कहतरी हां ऊपर संग फसल लियो अबाक मजाक करतनी आ ना रे वो कहा 5 फुट के मेहरान हुई ये देखी 3 फुट के देखिए ना जइया पकड़ाई ना तो पूरा गांव में हल्ला हो या कहीं मुंह देखाए लायक रही हूँ हाँ तब का अजी दीदी तो उनकर मारता जनी हन तो का हो ये दाद आ वो करे में निकल लागता उहो नौतिया के दोगला में गलती है ना बा मेहरानू जात के का चाहिए ओकर पैसे लौकता पैसे के भुखाइल बा विदेश में रुपया छपताटे तो एने मजे मार दिए हो तो का कहल जी हमनी के आ छोड़ दूसरा छोड़ी ना दीदी दूसरा के का फेरा में रहे हमनी के अपन काम से काम रखे के ठीक है बात शाम को कुछ बना दिहल जाई ना मन करत त अरे दीदी हमर तबीयत ठीक नहीं के तबीयत तो ठीक नहीं के ना सुन ना तो दवाई ना ले लाड़ी ना अभी तो दवाई ना अभी तो इजे कबे बैठले बानी रउआ के तीखत रही कि कहां गोइल बानी चल ठीक भाई मुर्गा सानी खुनी मंगा तनी मानवा तबीयत खराब से अंजाम भई रहेला खबी तो ठीक हो जाई ठीक है बटे जा तनी सूते न मिजाज थकला नहीं भइल बा अब तू अब बताव हो बूढ़िया को जवानी चढ़ल बा उपा भके लइका ले जाके ढीणे रखवावतिया आ फसल बिया करले बताव इहे कहाला कि मेहरानून के नो अकेले छोड़ के ना जाए के चाहिए मर्द के बाहर भीतर बताओ उ बेचारा गोल बड़न ने कमाए ई गोल खिलावती है ने कितना तोरा में मोह है तू रूसी पड़ल बैसन का पार में जान तनी बुतिया आके सूत जाली सन ओकरी में बड़ी ढील बैसन हमरो में पर गोल बैसन एही से कहीं ना दुगो औरत ऐसे देखत रही 2-4 गो निकलत रहेली नी को नहीं खेलागत रे दिन में बुझाते नहीं का कर दीदी की ठीक ना लागेला घरे बैठल रोआइन पराइन जीव होखल रहता बुझाते नहीं के का करी कन्या बाड़ू जा हो आई जी दीदी आई आई बैठी जी रोहू तो आते कहले बानी जब ये हालत बता आराम ना करेला घरे अरे का बताई हो अब देखा तनी कि कर निहार कोई है नहीं के राउट करे खातिर तर वो ना अपने मतलब काहे दीदी रे वो शौक चढ़ा रहे का आयो मायो दादा दीदी ई उम्र में रे वो का जरूरत रहे मने 2-4 गो राउट दुगो लड़की एगो लड़का नहीं कन्या ना आखि तनी हमरा मोबाइलिया से फोन कर देना हमर ससुई गइल बड़ी हो का कहला कि बहनिया उरा 3 दिन हो गइल आया के नाम ही नहीं खिले तो उतना ना दर्द होता सुबह रही पता ना काहे कि लागता कि अब तब हो जाई वैसे भइल रहता हो ये जी तो दीदी हमनी के कहे जाई जनू तो कहियन कुछ मन जानते बानी गांव जवार में के सिखावत है सब हमरा पतो ही के आजकल जुग जमाना नहीं खे न कोई घर जाई लाई अब बाकी पानी वही जाना तड़ी बड़ की तोहार फोन वो लेके चल गल बड़ी कैसे फोन करिए जानते रिचार्ज नहीं खे जी फोनवा में अकेले घरे बनी आता ना दर्द होता कि बाप रे बाप लागता कि अब जान निकलल तब निकलल अरे दर्द ये बढ़ल जाता हो अरे भाई तो मतलब देखाई ना डॉक्टरिया में चेकअप ना कराई ना अरे चेकअप कराई अब वो तो उहे बानी जी 2-4 गो लड़का होगे देखो तनी महंगाई के कितना जमाना बाटे आजकल पढ़ाई में एगो बाल बच्चा के हालत खराब हो जाता मजदूर आदमी में नौकरी चाकर तो है नहीं खे
कि मतलब ये दिक्कत बाटे तो वो डिलीवरी पे डिलीवरी करावते जाता नहीं। ये कोनिया अरे लगता कि एकदम जनवा निकल जी दादा। ए दीदी जी तो अपना घर जाई ना आराम करी। अरे बड़े घर में कोई नहीं के हो। तो हमनी के में का कर सकले अयो मायो दादा अयो कोनिया ई का बोले अयो मम्मी मैं तो फंसा देनी हूं। ये खोला दीना फटाफट अयो कोनिया अयो मायो कहे तो तनी देखी अयो दादा मन नहीं के बाबू मत काहे के तबीयत ठीक नहीं अयो मायो तू भी खा ले बाड़ी ना देख हमर ना आवेला बुझाला। अयो मम्मी अरे हमारी चल होनी अयो दादा अरे हमारी का बुला दे करे आ जा देखे अरे बढ़िया के बुलावा ओ दादा अरे इतना दुकान में कोई बात है बताओ अरे जाना नहीं चल गया अयो मायो ए जी सुना तनी तो छोटी का नहीं को बुझा अयो कोनिया अरे हम ना बचा बहुत दादा अयो माई अयो मम्मी देख रे छोटकी देख ना गा अयो दादा दादा अयो कोनिया अरे हम ना बचा बहुत माई रहो तो साबुन ना बांधा हे उम्र में लड़का करवा अयो मम्मी देख छोटकी देख अयो दादा रुक दीदी कोनिया अरे बर्दाश्त करी अयो माई सबके लोग लेके सुन के डर हो दादा दादा अयो कोनिया अरे वो बला अयो अरे बर्दाश्त अयो मायो दादा वो लोग तानी मानी अयो मम्मी अयो दादा दादा बता देखी दीदी ई तो हमनी घरे आइली है तो मन हमनी के करा देनी जा लेकिन आजकल नो जान निकल जाता धीरे धीरे तो मेहरानों के सुनले बानी गांव में कि मर जाई सन डिलीवरी करा ऐसा मत कहो रे पगली शुभ बोल बताओ। देखी दीदी हम ढेरे मेहरानों के सुनले बानी कि डिलीवरी हो खेला है मर जाली सन में पागल इसका रे शुभ बोलनी ये कुल बोले ज्यादा क्यों कोई सुनो गलत हो को बेहोश बैठ सुनत लाइकी कि तुम कतनो गलती हो जी तब आप तू हमको दम जो हमारा उनका में अंतर क्या रह जी बताओ। दीदी तब भगवान देखो तब ना ऊपर वाला लेकिन ये सब कर्म ना करके चाहिए होश में ऐसे समझाई मिका के।